ॐ श्रीलक्ष्मीनारसिंहाय नमः। ॐ देवतः कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। आन्त्रमालाधरं संग सक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वभावघ्नं कर्तृजविसनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिक्तन्दीभयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। क्रूरग्रहैः पीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रातिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। यैतं पठते नित्यं ऋणमोचनसञ्चितम् अन्रूणी जायते सत्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। ॐ श्रीलक्ष्मीनारसिंहाय नमो नमः।